ब्रूया तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथा प्रवृत्ति प्रसुता पुराणी निर्माण मोहाजित संगदोषा अध्यात्म नित्यात् विनिरुद्ध कामा दोषैर्विमुक्ता सुखदुःख संजे गच्छन्त्य मूढानि पदमव्ययं तत् न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातना मनसस्तानीन्द्रियाणि प्रकृष्टितानि कर्षति शरीरं यदवाप्नोति यच्चकृत्कामति शरं निहित्वैतानि संयान्ति वायुर्गन्धानि वाशयात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनच्छाय विषयान्